अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियां शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। जंगी जुनून में मुब्तला भारत जो LOC ते गॾियल क़ौमुनि जे मुबसर मिशन ते हमिलो। चरीकोट सेक्टर में गाॾियुनि ते थियल हमले बैदि पाक फ़ौज गॾियल क़ौमुनि जे मुबसरनि खे रावलकोट जे महफ़ूज़ माॻ ते मुंतक़िल कयो। ISPR चयो आहे त गॾियल क़ौमुनि जा मुबसर LOC ते भारतीय फ़ौज जी ख़िलाफ़ वर्ज़ीअ जो जाइज़ो वठण ऐं मुतासिरनि सां मुलाक़ात लाइ वञी रहिया हुया त भारतीय फ़ौज मथां फायरिंग कई। भारतीय कार्रवाइयुनि आलमी क़दरनि ख़िलाफ़ आहिनि। भारत अंदरूनी मसइलनि तां ध्यानु हटाइण लाइ पाकिस्तान में सर्जिकल स्ट्राइक जी साज़िश करे रहियो आहे। भारत पाकिस्तान ख़िलाफ़ को क़दम खयों त भरपूर जवाबु ॾिनो वेंदो। अबूज़ेबीअ में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशीअ चयो आहे त डिसइंफोले बि भारतीय साज़िशुनि खे बेनक़ाब करे छॾियो आहे। नई दिल्ली पाकिस्तान में दहशतगर्दीअ खे हथी ॾेई रही आहे। परॾेही तर्जुमान चयो आहे त भारत पाकिस्तान ख़िलाफ़ फ़ौजी कार्रवाईअ लाइ परॾेही हिमायत हासिल करण जी कोशिश करे रहियो आहे। इस्लामाबाद वटि नई दिल्लीअ जे अहिड़े मंसूबे जा पक्का सबूत मौजूदु आहिनि। पाक फ़ौज भारत अगराईअ जो भरपूर जवाबु ॾियण लाइ तयारु आहे। पाकिस्तान जे दौरे ते मौजूदु अफ़गान तालिबान जे वफ़द जी वज़ीर आज़म इमरान ख़ान सां मुलाक़ात। अफ़गानिस्तान में अमन जे क़याम समेत मुख़्तलिफ़ मामलनि ते ॻाल्हियूं कयूं वयूं। वज़ीर आज़म पारां अफ़गान तालिबान समेत धुरियुनि ते सीज़ फायर जो भरपूर ज़ोर भरियो वियो। इमरान ख़ान चयो आहे त अफ़गान जे मसइलनि जो हल फ़ौजी न पर सियासी आहे। पाकिस्तान अफ़गानिस्तान में अमन जे लाइ कोशिश जी हिमायत जारी रखंदो। FIA टीम जी कोट लखपत जेल में शहबाज शरीफ़ सां रमज़ान शुगर मिल्स केस बाबति पुछा ॻाछा। FIA जी 5 रुकनी टीम रमज़ान शुगर मिल्स जे मुलाज़िमनि जे अकाउंट्स में थियल करोड़े रुपयनि जी थियल ट्रांज़ेक्शन बाबति सवाल कया। शहबाज शरीफ़ शुगर मिल्स जे माली ऐं ॿियनि मुलाज़िमनि जे अकाउंट्स में थियल ट्रांज़ेक्शन खां अणॼाणाई ज़ाहिर करे छॾी। शहबाज शरीफ़ चयो आहे त अकाउंट्स सां मुंहिंजो को बि वास्तो न आहे, न ई का करप्शन कई आहे। वफ़ाक़ी घरू वज़ीर अपोज़िशन खे लॉन्ग मार्च करण ऐं इस्तीफ़ाऊं ॾियण बदिरां को विचोलो रस्तो कढण जी तजवीज़ ॾेई छॾी। शेख रशीद चयो आहे त सेनेट चूंडूं 12 फ़रवरी खां 12 मार्च ताईं थी सघनि थियूं। अपोज़िशन खे चूंडुनि में हिसो वठंदे ॾिसी रहियो आहियां। बरतानिया सां को बि मुआइदो न आहे थियो। नवाज़ शरीफ़ ऐं इस्हाक़ डार खे वापसि नथा आणे सघूं। इमरान ख़ान सेनेट चूंडुनि में अक्सरियत माणी त करप्ट ऐं मनी लॉन्ड्रिंग कंदड़नि ख़िलाफ़ अहिड़ो क़ानून आणींदो जो हुननि जूं दाहूं निकिरी वेंदियूं। नून लीग जी सीनियर नाइब सदर मरियम नवाज़ चयो आहे त सिलेक्टेड हुकूमत अवामी कहर साम्हूं गोॾा खोड़े छॾिया आहिनि। रियासती इदारनि खे इस्तेमालु करे लीगी अॻुवाणनि खे गिरफ़्तार त करे सघिजे थो, पर वोट जी इज़त वारो परचम खणी हलंदड़नि खे मंज़िल खां रोके नथो सघिजे। तहरीक इंसाफ़ जा अरसदो। लाहौर जलसे ते ॻाल्हाइण बदिरां महांगाईअ ते छो नथा ॻाल्हाइनि? सूबाई वज़ीर नासिर शाह चयो आहे त जलसो नाकाम हुयो त पोइ वफ़ाक़ी सरकार छो परेशान आहे। पार्टी क़यादत जे हुकुम ते इस्तीफ़ाऊं जमा कराए छॾियूं आहिनि। मुतहदा ज़ाहिरी तौर बानीअ खां धार आहे, असुल में गॾु आहिनि। नवाबशाह बालूकुबा थाणे जी हद ॻोठ मियां फज़ुल अब्बासीअ में पाणीअ जे वारे तां ज़रदारी ऐं मंगसी बिरादरीअ जे ॿिनि धुरियुनि में झेड़ो, जंहिं सबबि ज़रदारी बिरादरीअ जो 30 साला चनेसर वलद तालिब हुसैन ज़रदारी गोलियूं लॻण सबबि मारिजी वियो ऐं जॾहिं त पीरबख्श ज़रदारी ज़ख़्मी थी पियो आहे। फौती ऐं लाश नवाबशाह जे PMU अस्पताल मुंतक़िल। मटियारीअ जा रहवासी प्रेमी जोड़ो अरशद शेख ऐं अलमेनाज़ शेख तहफ़ुज़ लाइ नवाबशाह प्रेस क्लब अॻियां एहतिजाज कंदे अलमेनाज़ चयो त मूं माइटनि जी रज़ामंदीअ सां शादी कई आहे, पर मुंहिंजो निगो पीउ मूंखे पैसनि एवज़ विकिरो करणु चाहे थो। मूं इनकार कयो, जंहिं ते हू मूंखे मारण जूं धमकियूं ॾेई रहियो आहे। मूंखे मुंहिंजे मुड़ुस खे जान जो ख़तरो आहे। नौजवान अरशद चयो त असांजी शादी राज़ ख़ुशीअ सां थी आहे। अलमेनाज़ जो वालिद लालची क़िस्म जो माण्हू आहे ऐं मुंहिंजे घरवारीअ खे पैसनि जी लालच में विकिरो करणु चाहे थो ऐं असांखे मारण जूं धमकियूं ॾेई रहियो आहे। मूंखे, मुंहिंजी घरवारीअ खे ऐं मुंहिंजे घर वारनि खे जान जो ख़तरो आहे, जंहिं लाइ असांखे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। नौशर फ़िरोज़ पुलिस हथां खंबे गुम कयल नौजवान अदालत जे हुकुम ते बाज़ियाब, जंहिं ते वारसनि जवाबदार ऐं पुलिस ख़िलाफ़ कार्रवाईअ लाइ प्रेस क्लब नौशर फ़िरोज़ अॻियां एहतिजाज। 5 महीना अॻु नौजवान अब्दुल शकूर खे खंबे गुम कयो वियो हुयो, जंहिंखे अदालत जे हुकुम बैदि छापो हणी अबड़ान थाणे तां नौजवान खे बाज़ियाब कयो, जंहिं ते हुननि पुलिस ऐं नौजवान खे खंबे गुम कराइण वारे ख़िलाफ़ सख़्त कार्रवाईअ लाइ आला इख़्तियारनि खां घुर कई आहे। भिरिया सिटीअ खां भिरिया रोड वेंदड़ रोड लॻ मिठलाबाद तेज़ रफ़्तार मोटरसाइकिल जो ढाले वारे रक्शे खे टकर, जेको गाह खणी पई वियो, जंहिं जे नतीजे में रक्षा कल्टी थी पई, जंहिं सबबि रक्षा ड्राइवर संसार पावर ज़ख़्मी थी पियो, जॾहिं त मोटरसाइकिल सवार सोलंगी जेको टकर हणी फ़रार, जॾहिं त ज़ख़्मी संसार अस्पताल ॾांहुं मुंतक़िल कयो वियो, जंहिं ते उतां जे माण्हुनि जो चवणु हुयो त
भिरिया खां भिरिया रोड ॾांहुं वेंदड़ रस्तो घणे अरसे खां भॻल ऐं नाकारा बणियल आहे, जंहिं जे करे हर आए ॾींहुं अहिड़े क़िस्म जा वाक़िया पेश ईंदा रहनि था, पर हितां जी इंतिज़ामिया अघूर निंड सुतल। शोएब अली उमराणीअ खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।